नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई, आप सबके घर के लिए काबूत बालक मनीष जी सबके प्रणाम कर दे। आज हमने के बानी स्टूडियो आरा में बानी जा, साथ में हमारे म्यूजिक डायरेक्टर बड़े भाई सूरज सिंह बानी। तो कुछ गावे के प्रयास करते रह जाए, भाई से कोनो त्रुटि हुई तो माफी चाहो। हाँ, कि मोहब्बत कर गइल अखिया, कि मोहब्बत कर गइल अखिया, न धड़कन के खबर लागल। ई रूपवा के असर हाकी, ई रूपवा के असर हाकी, प्रीतिया कर गइल पागल। मोहब्बत कर गइल अखिया, ना धड़कन के खबर लागल। मोहब्बत कर गइल अखिया, ना धड़कन के खबर लागल। एक और गीत बा, अरे कि ना कोनो हाट ना बजरिया से होला, कि ना कोनो हाट ना बजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला, उमरिया के रोग नजरिया से होला। अरे कि ना कोनो जात पात पूछेला जियारा, सनहिया सिंगार बजरिया से होला। कि ना कोनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग नजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला।